સરકાર અમરેલી જિલ્લામાં પણ ટેકાના ભાવે મગફળીની ખરીદી કરી રહી છે, પણ અહીંયા માત્ર 10 કેન્દ્રો જ છે અને એના કારણે અમરેલી અને ધારીમાં જ ટેકાના ભાવે મગફળીની ખરીદીનો પ્રારંભ થયો છે। હજી બાકીના 8 કેન્દ્રો પર ખરીદી શરૂ નથી થઈ। ખેડૂતોને ઓછા ભાવે ઓપન માર્કેટમાં પોતાની મગફળી વેચવી પડી રહી છે। 200 થી 300 રૂપિયાની નુકસાની વેઠી અને ખેડૂતો મગફળી વેઠી રહ્યા છે। मार्केट खांबा मार्केटिंग यार्ड में सींग लईने आव्यो छुं। हजी टेकाना भावे जे 1356 रुपया जाहिर कर्या छे हजी हालनी तक में शरू थयुं नथी। खांबा मार्केटिंग यार्ड में अत्यारे मगफળી लईने आव्या छे, बराबर। टेकाना भाव चालू थवाना हता, आज 16 तारीख थी, हजी चालू नहीं थया, बराबर। अहींया 900 થી 1100 रुपया भाव आवे छे। अत्यारे हूँ खांबा मार्केटिंग यार्ड में मगफળી लईने आवेलो छुं। सरकारे 1 तारीखनी जाहेरात करी थी मगफळीनी टेकाना भावे शरू थई जाए, અત્યાર સુધી કરવામાં આવેલ નથી અને અહીંયા 1000 થી 1100 સુધી મગફળી જાય છે। ત્યારે राज्य सरकार द्वारा टेकाना भावे मगफળી खरीदवानी जाहेरात करी दीधी छे, त्यारे अमरेली जिल्लाना खांबा तालुकानो कांईक वास्तविकता अलग ज जोवा मळी रही है। आज दिन सुधीमां खांबा मार्केटिंग यार्डमां टेकाना भावे मगफળી खरीदवानो शुभारंभ करवामां आव्यो नथी, त्यारे खेडूतो मगफળી अन्य वेपारीओने वेचवा मजबूर बन्या। त्यानुं आपने सीधा दृश्य देखाड। खेडूतो खांबा मार्केटिंग यार्ड खाते मगफળી लईने पहोंच्या छे, पण परंतु खेडूतोने पोषणक्षम भाव नहीं मळी रह्यो। खेडूतोने 200 થી 300 રૂપિયાની नुकसानी सहन करवानो वारो आव्यो छे। त्यारे खेडूतो एक ज मांग करी रह्या छे के तात्कालिक धोरणे टेकाना भावे मगफળી खरीदवानुं शरू करे तो अमारे नुकसानी न जाय। भाविक कलसरिया, संदेश न्यूज, खांबा।